अस्सलामुअलैकुम या अली मदद माया महर फ़कीर या है मनोड़ो ये परे परे ताईं समुंड आहे सिंधी समुंड ठीक आहे पत मोकिलणी न आहे असांखे वरी हितां हींअर हाक्स पे ते वञिणो आहे ठीक आहे हा अलाह ख़ैर कंदो ख़ुशी हूंदो दिल दुआ में यादि कजो अस्सलामुअलैकुम या अली मदद महर फ़कीर मनोड़ो कराची सिंध खुदा हाफ़िज़।